ان چیزوں سے بآسانی اندازہ لگا سکتے ہیں کہ یہ جو سائنس کے علوم ہیں یہ دنیاوی علوم نہیں ہیں، یہ اگر اللہ کے لیے حاصل کیے جائیں تو یہ بھی عین ذکر ہیں اور یہ ذکر کے ضمن میں شامل ہیں، اور جو یہ علوم حاصل کر رہے ہیں وہ کہ دنیاوی علوم نہیں، اللہ والا ہی علم حاصل کر رہے ہیں، چاہے ڈاکٹر ہو، چاہے انجینئر ہو، چاہے سائنسدان ہو، چاہے فزکس پڑھ رہا ہو، کیمسٹری پڑھ رہا ہو، بایولوجی پڑھ رہا ہو، کوئی بھی چیز پڑھ رہا ہو، کوئی بھی سبجیکٹ پڑھ رہا ہو، سائنس، انجینئرنگ، ٹیکنالوجی کا کوئی بھی علوم حاصل کر رہا ہو، یہ سب کے سب اللہ کے ذکر میں شامل ہیں۔ اعوذ باللہ من الشیطان الرجیم، بسم اللہ الرحمن الرحیم، لا الہ الا اللہ محمد الرسول اللہ صلی اللہ علیہ وآلہ واصحابہ وبارک وسلم۔ اللہم صلی علی سیدنا محمد النبی الامی وعلی آلہ واصحابہ وبارک وسلم۔ اللہم صلی علی سیدنا محمد وآلہ وعترتہ بعدد کل معلوم لک، استغفر اللہ الذی لا الہ الا هو الحی القیوم واتوب الیہ، یا حی یا قیوم۔ السلام علیک یا خاتم النبیین، صلوات اللہ علیک یا خاتم النبیین۔ اما بعد، تمام دیکھنے اور سننے والوں کو السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ قرآن پاک اللہ کا ذکر ہے، اور اللہ پاک نے قرآن پاک کے ضمن میں ہمیں بتایا کہ اللہ کا ذکر اللہ کا ذکر ہے، یعنی اللہ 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 کرنا ذکر ہے، لا الہ الا اللہ پڑھنا ذکر ہے، نماز پڑھنا ذکر ہے، درود پاک پڑھنا ذکر ہے، محبوب صلی اللہ علیہ وآلہ وسلم کی ذات ذکر ہے۔ قرآن پاک میں انبیاء کرام کے واقعات بتائے گئے ہیں، اور ان کے بعد ہمیں یہ بتایا گیا کہ ان کے واقعات جو ہیں وہ بھی ذکر ہیں۔ ایک جو بہت اہم بات ہے وہ یہ ہے کہ آج تک ہم جو بھی پڑھتے آئے ہیں، ہمیں یہ نہیں بتلایا گیا کہ جو سائنس کے علوم ہیں، جو فطرت کے علوم ہیں، وہ بھی ذکر ہیں، اور قرآن پاک کی آیات سے یہ بالکل عیاں ہو جاتا ہے، واضح ہو جاتا ہے کہ یہ جو علوم ہیں، بایولوجی، کیمسٹری، فزکس یا اس قسم کے دوسرے علوم، میڈیکل سائنسز، انجینئرنگ، آئی ٹی یا مختلف قسم کے یہ جو علوم ہیں، یہ بھی اللہ کے ذکر میں شامل ہیں، اور اللہ کے لیے ان کا حصول بھی عین عبادت اور عین ذکر ہے۔ اور اللہ تعالیٰ نے جو کائنات تخلیق کی ہے، اس کائنات پر کھوج کرنا، اس کائنات پر غور و فکر کرنا، اس پر تدبر کرنا، اور اس کائنات میں جو اللہ تعالیٰ نے فوائد رکھے ہیں، ان فوائد کو لوگوں کے لیے ظاہر کرنا اور لوگوں کے فوائد کے لیے ان کو عام کرنا، یہ بالکل ذکر کے ضمن میں بالکل ایک درست بات ہے۔ سورہ غاشیہ جو قرآن پاک کی 88 نمبر سورہ ہے، اس کی آیت نمبر 17 سے 21 تک ہم تلاوت کرتے ہیں۔ اللہ پاک فرماتے ہیں، بسم اللہ الرحمن الرحیم، افلا ینظرون الی الابل کیف خلقت، کیا یہ لوگ اونٹ کی طرف نہیں دیکھتے کہ وہ کس طرح بنایا گیا ہے، وَإِلَى السَّمَاءِ كَيْفَ رُفِعَتْ، اور کیا آسمان کی طرف نگاہ نہیں کرتے کہ وہ کیسے اوپر اٹھایا گیا ہے، رفعت اوپر اٹھایا گیا ہے، وَإِلَى الْجِبَالِ كَيْفَ نُصِبَتْ، اور کیا یہ لوگ پہاڑوں کو نہیں دیکھتے کہ وہ کس طرح زمین پر نصب کیے گئے ہیں، وَإِلَى الْأَرْضِ كَيْفَ سُطِحَتْ، اور یہ کیا زمین کو نہیں دیکھتے کہ جو زمین گول ہے اس کے باوجود اس کو بالکل بچھایا گیا ہے سیدھا۔ فذکر انما انت مذکر، اے محبوب صلی اللہ علیہ وسلم آپ ان چیزوں کا ذکر فرماتے رہیں، آپ ان کو یہ نصیحت کرتے رہیں، انما انت مذکر، کیونکہ آپ صلی اللہ علیہ وسلم کی ذات مذکر ہے،
यानी नसीहत फरमाने वाली है, बार बार दोहराने वाली है। तो महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का जो इसम मुबारक मुज़क्किर आया है वो इन साइंसी हक़ाइक़ के बयान करने के बाद आया है। और इन आयात से बिल्कुल पहले मोमिनीन का ज़िक्र है जो जन्नत में बिल्कुल सुकून और आराम से रह रहे हैं, और उनके सुकून और आराम का ज़िक्र करने के बाद अल्लाह ताला ने एकदम से ये साइंस के हक़ाइक़ बयान करना शुरू कर दिए हैं कि क्या ये लोग ऊँट की तरफ नहीं देखते कि इसकी तख्लीक किस तरह हुई है। अफला यंजुरून इलल इबली कैफ़ खुलिक़त, इसकी तख्लीक किस तरह हुई है, इस तख्लीक पे गौर करो। आसमान किस तरह ऊपर उठाया गया है, इस पर गौर करो। ये जो पहाड़ हैं कैसे नस्ब किए गए हैं, इस पर तुम देखो, गौर फिक्र करो। ज़मीन क्यों सीधी है, इस पर गौर फिक्र करो। अब आप इसमें देखें कि पहाड़ों का खड़ा किया जाना और ज़मीन का सीधा किया जाना दोनों का एक साथ जिक्र है। तो ये बातें जिक्र करने के बाद अल्लाह पाक एकदम से कह रहे हैं, ए महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फज़क्किर, इन चीज़ों का जिक्र करें क्योंकि आप मुज़क्किर हैं, क्योंकि आप उनको जिक्र सिखाने वाले हैं। तो इन चीज़ों का जिक्र से अल्लाह पाक ने निस्बत दी है। तो सूरह आल इमरान की आयत नंबर 191 पढ़ते हैं। उसमें आप देखें, अल्लज़ीन यज़्कुरूनल्लाह क़ियामन व क़ुऊदन व अला जुनूबिहिम व यतफ़क्करून फ़ी ख़ल्क़िस समावाति वल अर्द रब्बना मा ख़लक़्त हाज़ा बातिला सुब्हानक फ़क़िना अज़ाबन नार, सुब्हानक फ़क़िना अज़ाबन नार। ये वो लोग हैं जो सरापा नियाज बनकर खड़े और सरापा अदब बनकर बैठे हुए और अल्लाह ताला के मोहब्बत में तड़पते हुए अपने करवटों में, यानी जब वो लेटे होते अपने करवटों में अल्लाह का जिक्र करते रहते हैं। यानी खड़े हुए अल्लाह का जिक्र करते हैं, बैठे हुए अल्लाह का जिक्र करते हैं और लेटे हुए अल्लाह का जिक्र करते हैं करवटें बदलते हुए। और आसमानों और ज़मीन की तख्लीक में जो कारफरमा कवानीन हैं उन पर गौर व फिक्र भी करते रहते हैं। और फिर वो ये कहते हैं, ए रब, तूने ये सब कुछ बग़ैर हिकमत और बग़ैर तदबीर के नहीं बनाया। तो कायनात की हिकमत पे बात वही करेगा जिसको कायनात की हिकमत का पता होगा ना, और कायनात की तदबीर यानी प्लानिंग मनसूबाबंदी को बात वही करेगा जिसको कायनात की मनसूबाबंदी और प्लानिंग का पता होगा। तो इन सब बातों से आप अंदाज़ा लगा लें कि इन चीज़ों में अल्लाह ताला ने क्या हिकमत रखी है। तो ये अल्लाह पाक ने शुरू में फरमा दिया कि मोमिनीन तो अल्लाह का जिक्र करते हैं उठते बैठते लेटते हुए, और न सिर्फ ये भी उनके ज़िक्र में शामिल है कि उनको कायनात के राज़ों का पता होता है, उनको पता होता है कायनात में कौन सी तदबीर कौन सी हिकमत कार फरमा है। और यही मोमिनीन हैं और ये हमेशा ये दुआ मांगते रहते हैं, या अल्लाह हमें दोज़ख से अज़ाब से बचा ले। ये सूरह आल इमरान की 191 नंबर आयत है। तो आप इन चीज़ों से बआसानी अंदाज़ा लगा सकते हैं कि ये जो साइंस के उलूम हैं ये दुनियावी उलूम नहीं हैं, ये अगर अल्लाह के लिए हासिल किए जाएं तो ये भी ऐन ज़िक्र हैं और ये ज़िक्र के ज़मन में शामिल हैं। और जो ये इल्म हासिल कर रहे हैं वो कोई दुनियावी उलूम नहीं, अल्लाह वाला ही इल्म हासिल कर रहे हैं। चाहे डॉक्टर हो, चाहे इंजीनियर हो, चाहे साइंसदान हो, चाहे फिज़िक्स पढ़ रहा हो, केमिस्ट्री पढ़ रहा हो, बायोलॉजी पढ़ रहा हो, कोई भी चीज़ पढ़ रहा हो, कोई भी सब्जेक्ट पढ़ रहा हो, साइंस इंजीनियरिंग टेक्नोलॉजी का कोई भी उलूम हासिल कर रहा हो, ये सब के सब अल्लाह के ज़िक्र में शामिल हैं। उम्मीद है आज की गुफ्तगू आपको पसंद आई होगी। आप मेरे चैनल को ज़रूर सब्सक्राइब करें, मेरे वीडियो को लाइक करें और मेरे चैनल पे कमेंट करें, इस वीडियो पे कमेंट करें और अपने दोस्तों के साथ शेयर करें। अल्लाह पाक से दुआ है अल्लाह ताला आपको खुश रखे, अल्लाह ताला आपको आबाद रखे, अल्लाह पाक आपको ज़िंदगी की तमाम तर खुशियाँ अता फरमाए और अल्लाह पाक आपको सेहत खुशहाल ज़िंदगी बउम्र खिज़री आपको, आपकी अज़वाज को और आपकी औलाद को अता फरमाए। शुक्र अल्हम्दुलिल्लाह रब्बिल आलमीन व आखिर दअवाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।